ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश के सबो लोकसभा क्षेत्र म आईआईटी के जइसे छत्तीसगढ़ इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी होही शुरू, उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह करिन घोषणा। अब कृषि विभाग के जमीन म अतिक्रमण करइया मन के खिलाफ होही बड़का कार्रवाई, कृषि मंत्री रामविचार नेताम ह दिन निर्देश। अउ अयोध्या के श्री राम मंदिर म श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा के मउका म 22 जनवरी के प्रदेश म रही शुष्क दिवस। अब समाचार विस्तार ले। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह प्रदेश के सबो लोकसभा क्षेत्र म आईआईटी के जइसे छत्तीसगढ़ इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी शुरू करे बर जरूरी कार्यवाही करे के निर्देश दीन हे। श्री शर्मा ह काली मंत्रालय म तकनीकी शिक्षा अउ रोजगार विभाग के समीक्षा बइठका लीन। ओमन ह लोकसभा चुनई ल देखत हुए व्यावसायिक परीक्षा मंडल कोति ले आयोजित होवइया परीक्षा ल निर्वाचन ले पहिली कराए बर किहीन हे। ओमन ह अधिकारी मन ल परीक्षा के पेपर झन लीक होवय अउ भर्ती परीक्षा म पूरा पारदर्शिता रहय, एकर बर सख्त निर्देश घलोक दीन हे। श्री शर्मा ह प्रदेश के जवान लइका मन ल जादा ले जादा रोजगार ले जुड़े बर अग्निवीर मन के भर्ती के कोटा बढ़ाए बर आर्मी हेडक्वार्टर ले अनुरोध पत्र भेजे बर कहिन हे। ओमन ह कहिन हे कि आईआईटी म उद्योग के जरूरत ल ध्यान म राखत हुए नवा ट्रेड के शुरुआत करे जाए, जेकर ले युवा मन ल आसानी ले रोजगार मिल सके। उहें, उप मुख्यमंत्री ह कहिन हे कि एसएमएस भेजे के व्यवस्था सुनिश्चित करे जाए। अइसने रोजगार कार्यालय म बेरोजगार उम्मीदवार मन के डाटा ल ठीक तरीका ले व्यवस्थित रखे जाए के बात घलोक उखर कोति ले कहे गे हे। त उहें, दूसर डहार बइठका म ओमन ह अधिकारी मन ल केला के पत्ता ले दोना पत्तल बनाए अउ केला के तना के रेसा ले झोला अउ कपड़ा बनाए बर एक ठिन प्रशिक्षण कोर्स अउ एखर बर एक यूनिट के स्थापना करे बर जल्दी प्रस्ताव ल तैयार करे बर कहे हे। कृषि मंत्री रामविचार नेताम ह कहिन हे कि कृषि विभाग के जमीन म अतिक्रमण करइया मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाही। ओमन ह नवा रायपुर म वरिष्ठ अधिकारी मन के बइठका लेके विभाग के कामकाज के समीक्षा करिन। ओमन ह अधिकारी मन ले प्राथमिकता के तौर म केंद्रीय अउ राज्य म चलइया योजना ल सही तरीका ले लागू करे बर कहिन हे। श्री नेताम ह बताइन कि किसान मन ल गुणवत्तापूर्ण खाद उपलब्ध कराए बर सरगुजा म घलो फर्टिलाइजर लैब के स्थापना करे जाही। ओमन ह अधिकारी मन ल प्रदेश के सबो विकासखंड म नर्सरी बनाए बर घलोक निर्देश दीन हे। एकर अलावा श्री नेताम ह आदिम जाति, अनुसूचित जाति, पिछड़ा वर्ग अउ अल्पसंख्यक विभाग के काम के घलो समीक्षा करिन। ओमन ह अधिकारी मन ले किहिन हे कि ए वर्ग ले सामाजिक, आर्थिक अउ सांस्कृतिक विकास बर संवेदनशीलता के काम करे जाही। ओमन ह प्रतियोगी परीक्षा के तैयारी करत युवा मन बर दिल्ली म यूथ हॉस्टल के सीट के संख्या बढ़ाए अउ एक नवा हॉस्टल बनाए के बारे म कार्य योजना बनाए बर किहिन हे। त उहें, श्री नेताम ह सिविल सेवा प्रतियोगी परीक्षा बर घलो केंद्र खोले के निर्देश दीन। ओमन ह राज्य के संरक्षित जनजाति बैगा, कमार, बिरहोर, पहाड़ी कोरवा, पंडो अउ अबूझमाड़ के विभाग बर ठोस कार्य योजना बनाए के निर्देश दीन हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह मरीज मन ल गहन चिकित्सा इकाई, आईसीयू, म रखे जाए बर अस्पताल मन ल दिशा निर्देश जारी करिन। एकर अनुसार अस्पताल म गंभीर रूप ले बीमार मरीज मन ल उंखर या फिर उंखर घर वाला मन कोति ले मना करे म गहन चिकित्सा इकाई म नइ भेज सकही। आईसीयू म प्रवेश अउ उहां ले वापस भेजे जाए के संबंध म दिशा निर्देश म आगू स्पष्ट करे गे हे कि कोनो मरीज के अगर अंग ह काम करना बंद कर देथे अउ आर्गन सपोर्ट के जरूरत पड़ही या फिर स्थिति बिगड़े म ही आईसीयू म भेजे जाना चाही। ए जम्मो दिशा निर्देश ला 24 झिन प्रतिष्ठित चिकित्सक मन ह तैयार करे हे, जेमा दुबई अउ कनाडा के विशेषज्ञ मन घलो शामिल हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाची समाचार कोति। देश भर म ट्रक चालक मन के हड़ताल खत्म हो गे हे। एमन ला सरकार कोति ले आश्वासन मिले हे कि नवा कानून लागू करे ले पहिली उखर संग गोठ करे जाही। केंद्रीय गृह मंत्रालय ह भारतीय न्याय संहिता के चलत हिट एंड रन मामला के नवा प्रावधान ले संबंधित चिंता ऊपर चर्चा करे बर All India Motor Transport Congress के संग नई दिल्ली म काली रात एक ठिन बइठका करीन। कार्यक्रम के अध्यक्षता करे के बाद केंद्रीय गृह सचिव अजय कुमार भल्ला ह कहिन हे कि हाले म पारित करे गे भारतीय न्याय संहिता के चलत हिट एंड रन मामला के नवा प्रावधान ला अभू तक लागू नइ करे हे। अयोध्या के श्री राम मंदिर म श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा के मउका म 22 जनवरी के प्रदेश म शुष्क दिवस रही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए घोषणा करत हुए आबकारी विभाग ला एखर परिपालन करे के बारे म निर्देश दीन हे। जारी करे गे आदेश के अनुसार 22 जनवरी के राज्य के सबो शराब दुकान ला बंद राखे जाही। बार, होटल, रेस्टोरेंट अउ क्लब म घलो शराब बेचे अउ परोसे म रोक रही। उहें, अयोध्या म श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा के मउका म बनइया भोग बर छत्तीसगढ़ के किसनहा मन कोति ले सब्जी भेजे जाही। ओमन ह कहिन हे कि एखर ले पहिली पाछू 30 दिसंबर के राइस मिलर्स मन के सहयोग ले श्री रामलला के भोग बर छत्तीसगढ़ ले 300 मीट्रिक टन सुगंधित चाउर अयोध्या भेजे जा चुके हे। केंद्र सरकार के कतकोन योजना के हर एक मनखे तक फायदा पहुंचाए बर प्रदेश म विकसित भारत संकल्प यात्रा निकाले जात हे। इही कड़ी म राजनांदगांव जिला के ग्राम पंचायत महरूम खुर्द म मोबाइल वैन ले कृषि गतिविधि, ड्रोन डेमोन्स्ट्रेशन अउ मिट्टी स्वास्थ्य कार्ड डेमोन्स्ट्रेशन के प्रदर्शन करे गिस। ए बेरा म लोगन मन ल फोटो के माध्यम ले विकसित भारत कार्यक्रम के जानकारी दे गिस। त उहें, कोंडागांव जिला के बड़े कनेरा गांव म संकल्प यात्रा कार्यक्रम म विधायक लता उसेंडी ह शामिल होइन। उमन ह ग्रामीण मन ल विकसित भारत के निर्माण म अपन सहभागिता दे के शपथ घलोक दिलाइन हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले काली रायपुर म नारायणपुर के अबूझमाड़ मलखंभ अकादमी के खिलाड़ी लइका मन ह भेंट करिन। ए बेरा म लइका मन ह मुख्यमंत्री ल बताइन कि पाछू अक्टूबर महीना म होए इंडिया गॉट टैलेंट म देश भर के 200 टीम ल पछार के उंखर टीम ह जीते हे। मुख्यमंत्री ह वनांचल के लइका मन के उत्साह बढ़ात हुए कहिन कि मलखंभ जइसे कठिन विधा म अच्छा प्रदर्शन करके छत्तीसगढ़ के नाम देश अउ दुनिया भर म रोशन करे हे। जानबा के अनुसार, अबूझमाड़ मलखंभ अकादमी नारायणपुर के हाईस्कूल खेल मैदान म चलथे। इहां गरीब आदिवासी लइका मन मलखंभ खेल के प्रशिक्षण लेथे। ए लइका मन ह अभी तक कतकोन प्रतियोगिता म भाग लेके 400 ले जादा पदक जीत चुके हे। राज्य मंत्रिमंडल होए बइठका म आज छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग कोति ले आयोजित राज्य सेवा परीक्षा 2021 ल लेके मिले गड़बड़ी के शिकायत ल देखत हुए ए मामला के जांच केंद्रीय अन्वेषण ब्यूरो, सीबीआई ले कराए के निर्णय ले गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म होए आज मंत्रालय म मंत्री परिषद के बइठका होइस। बाद म उप मुख्यमंत्री अरुण साव ह बताइन कि ए बछर किसान मन ले समर्थन मूल्य म प्रति एकड़ अधिकतम 21 कुंटल धान खरीदे जाही। उहें, अंत्योदय अउ प्राथमिकता राशन कार्ड धारी मन ला अवइया 5 बछर तक निशुल्क चाउर दे जाही। अउ अब थोड़कुन समाचार सार म। भारत के पहिली महिला शिक्षिका अउ समाज सुधारक सावित्रीबाई फूले के आज जयंती हरय। ए मउका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ओमन ला नमन करिन हे। रायपुर जिला अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र कोति ले स्थानीय शिक्षित बेरोजगार युवा मन ला नौकरी दे बर रायपुर के पुराना मुख्यालय के रोजगार कार्यालय म 9 जनवरी के जॉब फेयर आयोजित करे जाही। अउ सक्ती जिला के मिरौनी गांव म महानदी म अवैध रूप म रेत के उत्खनन करके परिवहन करइया पोकलेन मशीन अउ पांच ठिन ट्रैक्टर ला खनिज विभाग के टीम ह जब्त करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश के सबो लोकसभा क्षेत्र म आईआईटी के जइसे छत्तीसगढ़ इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी होही शुरू, उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह करिन घोषणा। अब कृषि विभाग के जमीन म अतिक्रमण करइया मन के खिलाफ होही बड़का कार्रवाई, कृषि मंत्री रामविचार नेताम ह दिन निर्देश। अउ अयोध्या के श्री राम मंदिर म श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा के मउका म 22 जनवरी के प्रदेश म रही शुष्क दिवस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।